हेलो, हाँ सुन ना भाई, आज हमर घर बाई हे ना, मायके जावत हे, त पार्टी करथन आज। वाह भाई, आज तो मजा आ जाही, त पार्टी करथन। हाँ भाई, पार्टी करथन, मोर माथा के टेंशने खतम हो जाही कुछ दिन बर। मोर बाई मइके गे रिहिस ना, त मैं ह पैरन खवा रहे हूँ तोला। आज ना मुर्गा लाबे ते, देसी मुर्गा खाथन फिर आज। हाँ ले ठीक हे भाई, बाद में बात करथों। मोर तितली कयामत के बिजली, तैं आ जाना दिल के गली। त तैं जाते अच्छा से? हाँ। मत जाना जी, तैं जावत हस ना त मोला एकदम अच्छा नहीं लगत हे। ऐसे का, त नहीं जा। वैसे बात नहीं हे जी, तेहा जा, बड़ दिन हो गे, तेहा तीजा बीजा तको नहीं गे हस, त मम्मी पापा मन टेंशन में होही, इहाँ रहबे त मोर अउ मोर बहिनी संग झगड़ा करबे, तेकर ले तेहा सीधा मायके चले जा। मतलब मैं तोसे झगड़ा करथों? झगड़ा वाला बात नहीं हे जी, काली डेट में तेहा झगड़ा कर देबे, तेकर ले अच्छा ते मायके जा। मैं कुछ दिन तक अपन दिल में पत्थर रख के रह जाहूँ, ते टेंशन मत ले, ते जा अपन मायके। चल ता, मोला छोड़ के आबे, मैं नहीं जात हूँ बस वस में। हाँ। तेहा नखरा देखा झन टूरी तिन्नी। तेहा नखरा देखा झन टूरी तिन्नी। तेहा नखरा देखा। तोरे मया के मैं हावों दीवानी, नइ रोकों तोला तैं कर ले मनमानी। नैना लड़ गे। ये रायपुर के गोरिया से नैना लड़ गे। आज तो फोन लगाथों मोर दोस्त करा। हाँ भाई, मैं अपन बाई ला मायके छोड़ के आ गया हूँ। जियो मोर राजा, इही ला कथे असली मरद। महूँ आज सुबह से कहीं नहीं खाओं भाई, एकदम पेट खाली खाली लागत हे। आज तो रखथन फिर पार्टी आज। आ, पार्टी, पार्टी। रुक तो भाई, मोर बाई के कॉल आवत हे बे, रखत हों। हेलो। हेलो। हाँ। छत में कुर्ता मन सुखाए रहे, निकालेस का? तोला कहे रहेंव ना, सबो कुर्ता मन निकाल देबे कहिके। कहाँ, तोर जाए के बाद तो मोर सुधे भुला गे। अतका घाम में पटपटा दी, जा निकाल। हाँ, हाँ, ले निकालत हूँ। ले ठीक हे त। एक झन का फोन लगा देथों, दूध ला गरम करे नहीं करे। हेलो। हेलो, दूध ला गरम करे हस? नहीं। तो फट से जा ना, गरम कर दे। कहाँ हे? किचन में। हाँ, ले। हाँ, ले जा। बकरी डहान बाल्टी में कपड़ा रहिसे, धोए कि नहीं धोए, फिर फोन लगा पूछन दे कोला। हेलो। हेलो, ओ बकरी डहान बाल्टी में कपड़ा रहिसे, धो के सुखोस नहीं? नहीं धो। हाँ, ले जा, सुखो देबे धो के। हाँ, ले ठीक हे। हाँ, ले ठीक हे। हाँ, ये तो मोरे कपड़ा ल बोरे हे। सांझ होथे, झाड़ू पोछा करे त नहीं करे, फोन लगा पूछन दे। ओहो, हल्ला कान हो गया होगा। का हो गया? हाँ, घर में झाड़ू पोछा करेस नहीं, कचरा मन बिगड़े होही, झाड़ू वाड़ू लगा देबे। अउ बर्तन वर्तन होही त धो देबे, तीन कढ़ाई मन। का कहे? ओकर बर तो काम वाली दाई हे। वाह, मैं काम वाली दाई ल कहे रहे हूँ, जतना दिन मैं मइके में रहूँ, उतना दिन मत आबे कहिके। अरे दाद रे। जा जल्दी जा, बर्तन वर्तन धो देबे अउ बहारी लगा देबे। चल रखत हूँ। एला फालतू मायके भेजे हूँ, मुही ला महंगा पड़ गे।